भाई, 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 रुक, रुक, रुक तो। मोला एक ठो बात पूछना हे यार तोर से। बता ना जी। ए, I am going के मतलब का होथे यार? मैं जात हँव ना। अरे कहाँ जाबे? रुक तो, रुक तो। मैं जात हँव ना, जात हँव, जात। जात हँव? राइजरा बांध देता, पूछा समझ आही मोला। भाई, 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 रुक, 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 रुक। हो गया। एक ठो सवाल पूछना हे तोर से। बता ना यार। ए, I am going के मतलब का होथे, मोला बता भाई। मैं जात हँव यार। रुक, रुक तो। जेला पूछथँव ना जाथे यार, वहाँ बताए बिना मोर जान देबे नहीं करत तारीख में। अरे, मैं जात हँव रे। अरे, बता ना का होथे I am going के मतलब यार। ओकर मतलब है जात हँव। कहाँ जाबे? बैठ, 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 बैठ। क्यों रे? कहाँ जाबे? बता ना का I am going का मतलब का होथे यार। बैठ, बैठ, बैठ। अरे, I am going के मतलब मैं जात हँव यार। यही मतलब है। ये master painter. I am going के मतलब मैं जात हँव। तू चल देते यार, मैं जात हँव।